गणपतये नमः ओम श्री स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदगणपतये वशमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये मंगलाय बुधाय च गुरुशुक्र शनिभ्यश्च राहवे केतवे नमो नमः ओम आदित्याय च सोमाय मंगलाय बुधाय च गुरुशुक्र शनिभ्यश्च राहवे केतवे नमः स्वाहा आदित्याय च सोमाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मुक्षीयमामृतात् स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् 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 स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् స్టార్ట్ చేసేసాం కొంచెం కథలు కూడా పట్టుకోండి రాజరాజేశ్వర స్వామి భగవాన్ కీ జై కేదారేశ్వర భగవాన్ కీ జై ముక్తేశ్వర భగవాన్ కీ జై सप्तजिह्वा सप्तऋषाय सप्तधाम त्रयाणि सप्तहोत्रा सप्तधात्मा सप्तयो नीरा प्रोणस्व घृतेन स्वाहा ओम पूर्णादर्विपरा पद्मपूर्णा पुनरापादा हस्ते पवित्रेणावः दिशमोर्जद्घोषदक्रतो स्वाहा यज्ञेश्वर भगवान् की जय कामश्च मे सोमनश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे षष्ठ मे भगश्च मे धरणञ्च मे गन्धाच मे धर्ताच मे क्षेमश्च मे कृष्ण मे विष्णुश्च मे महश्च मे संवेच मे ज्ञात्रञ्च मे दूर्च मे वसुश्च मे सीरञ्च मे लयश्च मे वसञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातश्च मे दीर्घायुक्तञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयञ्च मे सुषाञ्च मे सुदृञ्च मे नमस्कारः भगवान् की जय प्रार्थना पूजा नमस्कारान् समर्पयामि नमः पार्वती मे मयश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे न जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे न मित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे श्रियामसज्जो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व माम् भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो
रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो कलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमुखनाय नमः सर्वभूत अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोराधरेभ्यः सर्वेभ्यो सर्वधर्मेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्मादिवदन ब्रह्मणोदिवदन ब्रह्माद्यो मे वस्तुतः राजेश्वर स्वामिने नमो नमः नमस्कारान् समर्पयामि।